लिप डाली से ना हम ना ले महाराज पहले कहनी है ना कि चाबी लेब तब करब। काहे भैया? ए जीजा जी सुने खिसी आइल बानी। आपके गाड़ी लागल बिहाने न जाए जाता ए बुच्ची जी। हाँ दुल्हा के जाके भौजी के भुला ना न जाइम रहुआ। अरे का कहत रहो भौजी से काहे बोलत रहो? तू लोग इतना हमके मान जान करत रहलू है। और उनको के बतिया और करब एकदम भुलाइए मत जा। हां त एगो मोबाइलवा दे दिया छोटका। सुनी ना अरे जी आज सुहाग रात में हमरा के वीडियो कॉलिंग दिखाई बे भौजी तू मजाक करेलो। लेकिन ए दीदी बहुते याद आई चल जाइम नहीं उड़ावा लो। घर में रहनी है त केनियो से आवत रहनी त भाभी भाभी आ जाए त भौजी सबके त शादी बियाह होई न जाला त हमरो होताटे। तब एगो बात के बड़ी अफसोस हो त तिलका को यही तरह झंझट भइल। बाप रे बाप कैसे हमारी इज्जत बची या ना बची हम तो बड़ी चिंता में बानी। ए मम्मी जी देख हम कहीं तू मत हो जब बियाह बस ठीक ठाक का से हो जाए ठक ठेन पहले बड़ा सन तोरा के कहत रहनी न माई कि हमके गरीबे घर में बियाह कर जितना चादरी उतना न पैर पसरबे ते बाड़े के ना हो से जवन लेके भाग जाई हम सकले त आजकल के मानत हटे उ बड़ा सा लांग अब देवता तो तू आज तो पूरा भगदड़ करियो स न इज्जत न लेत बुच्ची जी रहुए नहीं किनु समझा तब लेकिन हां भैया के ऐसन बात को हतनी त का कर लइकिए नहीं खे जानतिया तिलको में उहे माई ते हमके गरीब घरे कह देले रहती का दिक्कत रहे। अरे बुच्ची तू खबरो मत ठीक बाटे जल जिंदा रहम न तले कुछ के कमी ना हो जाना तन बुच्ची जी कोई भी माई बाबू ना चाहिए ए तेरे तिलक में पापा के मार के कपार पर फोड़ देला सन बियाह में भी हरकत करत रहसन। चलो से तैयारी हो गेल बा ओने मन ना हो सजे चल बुच्ची जी माई बाप मान बुच्ची जी तैयार कर लेल बन छी परवा माई मान गेला सन अब न कुछ करिया सन। अरे देखो त का होखेला त लइके हमनी के बानी जाना तैयारी कर ले। अरे कदम सने न नेटवर्क घाघर क के धइले बाना सब माई जाए दे कुछ बोले त चलते सब कुछ दाना अरे नहीं है देख ना फोन ना बताड़ुए। अरे कर बुझे त देबरा हम हां ठीक बटे चलो जल्दी आके चलो। माई दे कुछ होई ना ना कुछ ना होई बेटा तू बड़ा रोज भाभी हमके बहुत डर लगता भाभी पता ना हमनी के काहे खाती बानी जे दिन रात खाती बता छोटी चुकी से पोसी के से आने कोइनी पापा जी जाने बैठा के कन्या दान कोइनी पापा जी। मामा भैया के समझा दिया ठीक ना? हां भैया समझाओ हम ना ठीक ना ए मामा देखत नहीं चुपचाप बियाह करे के बहाना बियाह ना करो भैया कैसे बाबूजी कैसे कैसे हमारा का समझा के चढ़ा देना लेकिन हम कुल मिली रे कुल मिल जाई घबरा मत कुल टेंशन ना लिहल जाला भैया सब जायज बराबर बाटे सब कुछ बा ठीक बा कहत रह लेकिन गाड़ी के चाबी मिली बुलेट के ना तब शादी होई ना तो शादी ना होई जब तय बा न तो मिलबे करी का हो मामा? हां तो चलो ठीक है बाप घर जाता तारा पाता आले बारियातिया हो लगली प्रकाश पापा दुआर लाला लगली शिवदानी बाबू दुआर घोड़ावा चढ़ल आइले दुल्हा अवधेश दुल्हा अटकल माया देश दुल्हा अटकल माहुरिया के जो जाए लाला अटकल माहुरिया के जो जाए मुंह काहे लटकैले तने शादी देखावे ममता सुभवा अटकल माहुरिया के जो जाए ई ना कि कोरा में बैठ चला जी हां तो बैठ ना जाए बाजा ले लेवेला नीचे खड़ा हो तो भर पड़वा के लिए पेट जा ए पाँव के खड़ा कर पाँव खड़ा हो उठी खड़ा हो जाए ए भैया अब पहले मिली तबे काम होई ना त ना होई। हां बात हो गेल बा काले केरा से तू ना ले बुलेट के चाबी ले बुलेट के ई बुलेट का होला जी? बुलेट का होला अरे पूछी जी गाड़ी हां उ है। अरे पहले शादी करी ना बढ़िया से रो काहे टेंशन लेल बनी अरे जय माला करावसन हां तो चाही लेकिन पहले चाबी होई तबे काम होई ठीक ना। मेहरारू के जरूरत नहीं के का अरे गाड़ी तो टूट फट जाई जी लेकिन मेरा तो जिंदगी भर अरे पड़िया से बढ़िया भी लेके चल जाई ना। पाड़ी के हमारा जरूरत नहीं है गाड़ी के जरूरत बा। मांगे ना अभी साली के दहेज अभी हमनी के दे दी जाए साली के ना लिया जाइबो ठीक ना। ले देखाई पूछी जी टिका कर बुलेट पाजी टिका है जब तबे ना घुमाई पिए तेरे घुमा जात नहीं बुलेट मांगता नहीं ओ करे ले नहीं के ले खाली को नहीं अरे
खाना तो ने निकाल के बता। अरे मोमो खाली बनावा पिछावा। अरे बाप रे बाप रे कसिया के लोग गड़ मरवा हो। अरे बाप रे बाप रे कसिया के लोग गड़ मरवा हो। और देसा भड़वा हो साइड पैट खोल दो खूटी पटांग दो गड़ मरवाला हवा भरवाला। रे बाप रे बाप के बेरुआ ओम प्रकाश भड़वा हो साइड पैट खोल दो खूटी पटांग दो गाड़ भरवाला हवा भरवाला। अरे बाप रे बाप कैसे गड़ा देखनी। अरे बाप रे बाप ऐसा बड़ा हवा ना देखनी। लगावो टीका लगावो मिठाई खिला दी मिठाई खेने है जे तू का खड़ा बड़ू जे बताओ ने को लेके अरे माला वाला डाला। जमान करवावो जा लिपा हूं डाले थारे ले डाले। एगो लाल पिजाड़ा एगो हरियर पिजाड़ा एगो लाल पिजाड़ा एगो हरियर पिजाड़ा ओ में आवे प्रकाश भड़वा बड़ी जाड़ा मन आवेले देश बेड़ुआ बड़ी जाड़ा एगो लाल झंडी एगो हरियर झंडी ओ में आवेले अबे के दिलिया बड़ झंडी। सिंदूरदान करावल होगा नहीं है। हां दीजा जी से नुरावा सिंदूरदान मत कराई जा पहले चाबी दी जा तब होई। हां हाय देख लाई हाय हाय तमाशा का कोनी तो महा गुंडा बनी दुल्हा के भाई हनी नु। हां सिंदूरदान कराई जा। ई भाईवे बनी तबे न ना खड़ा देख कोन फिल्म में के हीरो ना हनी आप आई लिप डाली से हम ना ले महाराज पहले कहनी है ना कि चाबी लेब तब करब। काहे भैया? ए जीजा जी सुने खिसी आइल बानी। आपके गाड़ी लागल बिहने न जाय जा त बिहने आपके ना। अच्छा ये पाहुन बताई है सिंदूरदान के टाइम भइल बाटे मुहूर्त निकल जाई गड़िया त कब मिल जाई। आई मुहूर्त निकल जी त निकल गड़िया त कल एगो पर चल जाई। ए मेरा दहेज से बड़ लइके से बढ़ के दहेज बाटे कारो वो सब हमारा खातिर दहेजवे बढ़ के ए पाहुन देखिए हम आप गोड़ पर गिरत नहीं पाहुन लेकिन बात समझी तो दहेज गड़िए लगा सब कुछ करम बोली ना तानी। इज्जत के सवाल बा देखी माने हमारी इज्जत के बारे में तनको नहीं की जो सोचत तनी जा। अच्छा हम कुछ नहीं जान। तय बा ना ले डाल दे। ए बबुआ अरे तहर गाड़ी लागल बिया तनी सोच कहे नहीं जैसे समझाई बाबू सुबह तहर सब कुछ मिल जाई है सिंदूरदान कर हम हाथ जोड़ तनी आ तहर गाड़ी सब कुछ मिली। हाथ मत जोड़ी ठीक न जब तक चाबी ना लेब तब तक हम सिंदूरदान ना करब। ए भैया हर को पाटो लड़की वाला के कीमत लड़का वाला से कम ना होला। जब कहत तो मिली ना। खाएंगे दिल में कांटों का डर ही नहीं खाएंगे दिल में कांटों का डर ही नहीं हिंद का गुण निराला खिला दूंगा मैं मेरे नाम से कांपे लड़का वाले सारी दुनिया को एक दिन हिला दूंगा मैं। तुम क्या समझता है? खाली डायलॉग मारला से होई डायलॉग और क्या तुम्हारा गाड़ी सब कुछ तैयार है। हम मुहूर्त निकल रहा है बार बार मिनती कर रहे हैं हाथ जोड़ रहे हैं। तो ये बात मिलबे ना करी। जल्दी जल्दी गाड़ी का चाबी रखला ही भाई तो देई बाबूजी तो एमा कौन तो माने यही ना गुड़ दिखाई छीनल जाला समाज के दिखाई मिल गल भैया टेंशन है बियाह धूमधाम से करो। जायदे मिल गई मिल गई ले ले रहनी से काहे ना चाबी देत रहनी हम का अरे लाज लागत रहला बाबूजी के डाले एकदम मेहर मांग बानी गाड़ी के भुखाइल बानी। मिल गई ल धल भाई सब्र कर ल। बाबा नु बाबा पुकारी ले बाबा ना बोले ले हो बाबा के बला जोरी से नुरवा डाले ले हो भैया भैया कहीं क्यों कारी ने भैया ना बोले ले हो भैया के बोला जोरी से नुरवा डाले ले हो। अच्छा एगो बात बताई
आपके गाड़ी भी दहेज में मिल गई और कुछ कमी बा त बोली ना ना कुछ कमी नहीं अरे हम कमी कुछ ना कइले रही लेकिन हम तो सोचत रहे कि चली हम आप अरे ई न बिटिया एकदम से मजाक करता आपके हम अपना तरफ से गिफ्ट देतनी हमू दहेज देतनी साली लिए ले जाइम ठीक बाटे नु ठीक है बहुत बढ़िया रही भइल बाड़ू अच्छा का हो जे मम्मी जी बहुत ही हमर जान लड़की अधिका के बिया का तू ही चल जा ना जा हम लेके के दूसरा सरोज के ले जाके क्या करो का जी ना ना सरहद के नाम सामने के चल जा करे के चला जा चली जा कहबर में हेनिया ना आ सके नी चल साली है तो का भैया साली तो मजाक ना करते ना ना मजाक कल ओहो गोदी में उठा ली साली जी ए साली जी अगली साल लड़की ही से आन बिया हाथ में मार बोला तनी केहू नहीं मन कही का है आपके साली लेकिन तनी सेट करा दिया हमारा वही तो बिया बड़ा सुंदर स्मार्ट लग रहे सासाराम को हाथ बात को तो तनी यही लगन में करावे का ठीक बा मामा